विश्वेश्वरि महादेवि वेदज्ञे विप्रपूजिते विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती सिद्धिप्रदात्रि सिद्धेशि विश्वे विश्वविभावनी विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती वेदत्रयात्मिके देवि वेदवेदान्तवर्णिते विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती वेदजेवरदेवन्द्ये विश्वामित्रविधिप्रिये विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती वल्लभे वल्लकीहस्ते विशिष्टे वेदनायिके विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती शारदे सारदे मातः शरच्चन्द्रनिभानने विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती श्रुतिप्रिये शुभे शुद्धे शिवाराध्ये शमान्विते विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती रसज्ञे रसनाग्रस्थे रसगङ्गे रसैश्वरी विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती रसप्रिये महेशानि शतकोटिरविप्रभे विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती पद्मप्रिये पद्महस्ते पद्मपुष्पोपरि स्थिते विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती बालेन्दुशेखरे बाले भूतेशि ब्रह्मवल्लभे विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती बीजरूपे बुधेशानि बिन्दुनादसमन्विते विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती जगत्प्रिये जगन्मादर्जन्मकर्मविवर्जिते विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती जगदानन्दजननि जनितज्ञानविग्रहे विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती त्रिदिवेशितपोरूपे तापत्रतयहारिणी विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती जगज्येष्ठे जितामित्रे जप्ये जननि जन्मदे विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती भूतिभासित सर्वाङ्गि भूतिदे भूतनायिके विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती ब्रह्मरूपे बलवति बुद्धिदे ब्रह्मचारिणी विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती योगसिद्धिप्रदे योगयोने यति सुसंस्तुते विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती यज्ञस्वरूपे यन्त्रस्थे योगबद्धे यशस्करी विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती महाकवित्वदे देवि मूकमन्त्रप्रदायिनी विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती मनोरमे महाभूषे मनुजैकमनोरथे विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती मणिपूरैकनिलये मनस्थे माधवप्रिये विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती मखरूपे महामाये मानिते मेरुरूपिणी विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती महानित्ये महासिद्धे महासारस्वतप्रदे विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती मन्त्रमातर्महासत्त्वे मुक्तिदे मणिभूषिते विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती साररूपे सरोजाक्षि सुभगे सिद्धिमातृके विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती सावित्रि सर्वशुभदे सर्वदेवनिषेविते विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती सहस्रहस्ते सद्रूपे सहस्रगुणदायिनी विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती सर्वपुण्ये सहस्राक्षि सर्गस्थित्यन्तकारिणी विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती सर्वसम्पत्करे देवि सर्वाभीष्टप्रदायिनी विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती विद्येशि सर्ववरदे सर्वगे सर्वकामदे विद्यां प्रदेहि सर्वज्ञे वाग्देवि त्वं सरस्वती य इमं स्तोत्रसन्दोहं पठेद्वा शृणुयादथ स प्राप्नोति हि नैपुण्यं सर्वविद्यासु बुद्धिमान् सरस्वत्यै नमः।